मछरी आए बर तो आगे नहीं यार। फेर काला तोड़बोन? तोरई ला तोड़ो ते। तेहा कुमड़ा ला टोर। मोला अब्बड़ खजवाथे। अब बने दबा के खजवा, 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 खजवा ना रे। खजवा ना रे। अरे। ये का तमाशा लगा के रखे हो? अरे दाऊ जी, हाँ। हमन बखरी में का सब्जी तोड़बो कहे देखत रहे जी। अरे पागल। हाँ। अरे हमर कछार बाड़ी में का सब्जी के कमी हे? अरे का कमी हे मौसी? दाऊ जी। हाँ। जिहाँ जाथन तिहाँ आलू गोभी ल खवाथे। अउ काला खाहू रे? मैं कहत रहूं दाऊ जी, बिहने जुवार बॉयलर जमातेन का? वाह रे बेवकूफ, जेन चीज मोर घर बने नहीं, हाँ? जेन चीज मोर घर चले नहीं, हाँ? तो ओकर बारे में बात करत हस। दाऊ जी का कहत हे जानत हस? का? वो बॉयलर बने नहीं चले। का जी? वो कुकरा बने चलथे। ए, दे रे। कुकरा अउ बॉयलर में का अंतर हे पागल? दाऊ जी, हाँ। बॉयलर थोड़ा लोदवी होथे अउ कुकरा बने चलथे। कस रे, तोला ड्यूटी करे मोर घर के साल होगे? 2 साल। 2 साल होगे? हाँ। 2 साल में एको बार खाए हस? एको बार खाए हस? खवा दिन तो जानते। जेन चीज ला मैं खाओं नहीं, ओला खिलाना पसंद नहीं करों। हाँ? समझ गए? कंजूस मन तो खवाए च नहीं। चुप! पागल, हद से ज्यादा बोले बर जात हस। एक काम कर रे। हाँ दाऊ जी। मैं कब से घर में आया हूँ। हाँ। सूरज नहीं दिखे, सूरज कहाँ है? सूरज बुड़ गे त काला दिखही? अरे पागल, मैं वो लड़का सूरज के बारे में बोला था। अच्छा, वोला कहे। कौन लड़का? वोला तो हम नहीं जानन दाऊ जी। हाँ, तो का इसने ड्यूटी करत हो रे? हम अपन ड्यूटी निभात हन। हाँ, फोकट में। मैं अपन रोजी पकात हों। अरे पागल, तनख्वाह तोर बाप देवत हे? दाऊ देवत हे। दाऊ देवत हे। एक झन नौकर के तुमन देखभाल नहीं कर सको रे। तो नहीं देखेन ते नहीं देखेन कहत हन दाऊ जी। चौकीदार। ओए। मोला तो ऐसे लगथे हाँ। कि ये लड़का काम के डर में बिल्कुल घर भाग के चले गे। भाग आगे सोहे रहा बे। मोला पहली भी विश्वास नहीं मोला तो एको कन नहीं रहिस जी। ओकर घर ला कोई देखे हो रे? हाँ, देखे हंव। चल ले जाओ ओकर घर में। चलो दाऊ रे। चलो। चलो, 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 चलो। अबे, हाँ। ये दागे सुशीला का? सूरज! पागल, नाम याद नहीं हे तोला। अच्छा। हाँ। ही मकान रे। हाँ। आवाज लगा के देख हराम। मैं भर तो नहीं चिल्लावंव दाई हो। वो कथे ना, जैसन जैसन घर द्वार, तैसन तैसन खेरपा। अउ जैसन ओकर दाई, तैसन ओकर लइका। अउ ये जैसन हमर दाऊ, हाँ? वैसन ओकर चौकी। बेलना पीढ़ा, ये मन ले लेन जी। बेलना रोटी। आवाज लगा के देखो, बोले हो ना तुमन ला। अरे पागल, आवाज लगा के देख बोलत हों तो टाइम पास करत हस। चल आवाज लगा के देख रे। यहाँ तमाशा लगा हरामखोर। आवाज लगाओ ना रे। ते डरपोकना, ते डरपोकना रे। हाँ। फेर ये मुंशी डरपोकना नहीं हे। अच्छा। हाँ? हाँ। ते मुंशी कभी पावर ला देखे कहाँ? देखा तो। देखबे? हाँ। ले देख अभी। सूरज! अरे सूरज! भाग रे! हैं? मुंशी पावर के घम उतर गे। मोर नहीं हे कि तनतिन तनतिन जात रहूं रे। हाँ। बघवा का खान करिस ना। हाँ। मैं पल्ला भागत आ गयो। अरे जाके चमका दे। चमका? हाँ। देख अब कैसे चमकाथों। कस रे कामचोरहा। का कामचोरहा? दाऊ गा कमा नहीं सकत हे, यहाँ खुद रह। मोरे घर में आके मुही ला कामचोरहा कबे। कामचोरहा। कैसे लागिस मुंशी? अब तोला किसे लागिस? मल्ला खाए कस लागिस। त का मोला भात खाए कस लगही रे? अरे टूरा, चल तोला दाऊ बुलात हे। दाऊ ला मोर कर ला। तोला बुलात हे। ला बोले ना। तोला। अबे लाओ ना। ये दे, ये दे मुंशी के होगे। चल तोला देख। चल ना तोला देख, चल। ले, अब तोरो होगे फोस ले। मोला डर लगथे मोटे। चौकीदार। ओ। ना ये टूरा तोर से सकाय, हाँ। ना ये टूरा मोर से सकाय। हाँ। हमार दाऊ सकही। सकही। जाके बता कहूँ। बता दे। मैं अभी जात हूँ। दाऊ जी, दाऊ जी, दाऊ जी। का होगे रे? दाऊ जी, एक घाव नहीं सुनबे त जोर से नहीं चिल्लाहूँ। अरे बेवकूफ, मैं घर में हवं, इतना जोर से चिल्लात हस। हाँ? काकरो कान के पर्दा फाड़ देबे का? त का, कैसे चिल्लाहूँ? अरे बेवकूफ, पीला धीरे आवाज से नहीं बोल सकत? धीरे आवाज से? और नहीं तो का? मोला का हे, मोला धीरे आवाज में बोले बर घलो आथे। हाँ, धीरे हे बोल। का बोलथे यार? हरामखोर। धीरे बोल बोलत हों, एकर मतलब, अब तभी धीरे बोलबे। हरामखोर। जोर से कहूँ त मारबे। अब का कर? आराम से कहूँ त मारबे। हाँ। दम हे तब मार के बता। अच्छा। दम हे तब मार के बता। दाऊ ला पावर बताबे। हाँ। अरे हरामखोर। अब बोल। अरे पागल, वही ला मीडियम आवाज में नहीं बोल सकत हस। का में? मीडियम आवाज में। मीडियम आवाज में? और नहीं तो का? दाऊ जी। हाँ। ओ टूरा घर में खुसरे हे। का बोलत हो? तोला बुलाथे। मोला बुलाथे? हऊ। अतका हिम्मत हे रे? हऊ। कहाँ हे वो रे? उती। राम राम दाऊ। राम राम। कैसे रे बेवकूफ लड़का? मोर घर के पूरा काम काज ला छोड़ के आय हस। मोर काम पूरा होगे दाऊ। का खाक ला पूरा करे हो? हाँ, ये टूरा काम पूरा होगे दाई हो। एकर दादा लाइसे झोरा भर, अउ ये टूरा लाइसे बोरा भर। त सुनो दाऊ, जब तक तुमन मोर बाबूजी ला वापस नहीं करो दाऊ, तब तक मैं तुम्हारे घर फूटी कौड़ी के काम नहीं करत दाऊ। ए! दाऊ के सामने ऊंचा आवाज से बात, वो भी सर उठा करके। अरे पता हे तोला, दाऊ के सामने अच्छा अच्छा इंसान के सर झुक जाथे। सर उठा के बात करत हस। मैं कहि दे हंव ना कि तोर बाबूजी ला जानव नहीं। झूठ, झूठ पे झूठ, झूठ पे झूठ। अउ कतना झूठ हो दाऊ, मोला सब पता हे कि मोर बाबूजी कहाँ अउ किस हालत में हे दाऊ। ए! छोटे मुंह बड़े बात करत हस। मन तो चाहथे तोर जुबान खींच के हथेली में रखंव। वाह रे पागल लड़का, हस छोटा लेकिन बहुत मोटा मोटा बात करत हस। वाह रे बेवकूफ। ए चौकीदार, कोन बताय हो? वो लड़का ला ओकर बाप के बारे में कोन बताय हो? कोन बताय हो भाई वो? वाह रे बेवकूफ, बेशर्म आदमी, कोन बताय हो भाई वो? अच्छा। भगवान कसम, मैं नहीं बताऊं। अभी जिंदा के जिंदा तुमन ला मार डारहूं रे। मोर नाम लेबे रे, रुच ठीक था मैं। वो हमारी तो बोल बने लगी। कोन बताय हे? कोन बताय हे? कोन बताय हे? हैं? हमर बाप के बताओ। हैं? कोन बताय हे? कोन बताय हे? हैं? कोन बताय हे? कोन बताय हे? ये बताय हे। धरे, धरे, धरे। वाह रे हरामखोर, जेन लइका ल बराबर बोले बर नइ आय, ओला उठा के ले आओ। हाँ? तोर बोले नइ आय? तोर का नाम हे? हाँ? का दिउड़ वाव? दिया बाती कथे। दिया बाती, तेल बाती। दाऊ जी, वो बोले आथे कि दिया बाती तेल माटी कथे। अरे पागल, ये मन तो बच्चा हे, ये मन कोई कुछ नहीं जाने रे। मोला तो ऐसे लगथे हाँ। कि ये लड़का ला ओकर बाबूजी के बारे में पूरा पता चल चुके हे। चल गे साले दाऊ रे। लेकिन खैर कोई बात नहीं। हाँ। अभी से हमर गांव वाला मन कोनो नहीं जाने कि हम काय करे हन। कोनो नहीं जाने। अब वो दे सुते हे ते कुछ नहीं जाने। ओ, सुते के ठेका ले होही रे। सुते के ठेका ले हे रे। का? चौकीदार। ओए। जो सोया वो खोया। खोया। एकर से पहले हमला एक काम करना पड़ही रे। हाँ। अगर मामला ला दबाना हे, दबाना हे। अगर मामला ला दबाना हे, दबाना हे। तो गला ला दबाना हे। वाओ, सुपर डुपर। एक नंबर। बोलते? हाँ? दाऊ जिंदगी में पहली बार मस्त बात बोले जे। एक नंबर बात बोले हे। अरे दाऊ का कथे जानथस? का? अगर मामला ला दबाना हे, दबाना हे। ते दाऊ के गला ला दबाना हे। त शुभ काम में का देरी करबो? चलो, चलो, चलो। चलो। एक, दो, तीन। वाह रे हरामखोर, तुमन ला मोर गला दबाए बर बोले हों? दाऊ जी, त आप मन तो गला दबाए के होगा जी। चुप! अरे पागल, हाँ? मैं वो लड़का सूरज के गला दबाए बर बोले हों। और नहीं तो का? काय? अभी सब गड़बड़ हो गे से। पूरा गड़बड़ हो गे। अभी दाऊ नहीं पार्टी आए थे ना। मैं खाली रोटी वाला खाते हूँ रे। चौकीदार, हाँ। दाऊ नहीं पड़तीस ना, हाँ। त लाड़ू जमाते लाड़ू। वाह रे। मिलिस लाड़ू? एक ठन। तुमन सीधा वो लड़का ल पकड़थो का नहीं पकड़ो रे? हाँ दाऊ जी। समझ गे चौकीदार? हाँ। अगर जाल शिकार से भग जाथे, हाँ। तो हमर जान के लिए खतरनाक बन सकत हे। हाँ। समझ गे? हाँ। एकर से पहली, हाँ। ना रहेगा बांस, हाँ। ना बजेगी बांसुरी। सांप भी मर जाए, हाँ। और लाठी भी ना टूटे। दोनों मिलके वो लड़का ल पकड़ो रे। हाँ। जैसे मोला मौका मिलिस, हाँ। वैसे मोर खंजर निकालेंव, ते ओकर खेल खल्लास। मोला डरवा, मारवा। ये में तो हमर घर डोकरी दाई आलू भाजा खात हवा। अरे पागल। कते ओला साग सब्जी काटे वाला समझ गे हस? आलू भाजा काटे के ताय। चुप! अब ते कुछ मत देख। हरामखोर, हाँ। दोनों मिल के पकड़ो ओला। चल। समय बहुत ज्यादा होत हे। ज्यादा। पकड़ रे, पकड़ रे, पकड़ रे। बस, बस। धर, अबे धर, छोड़ ना। ये लगा दे। अबे छोड़। पकड़ ना। हाँ। अबे छोड़। जैसे मैं तीन के गिनती लगाएंव, हाँ। तो ओकर खेल खल्लास। एक। छोड़। आर पार कर, आर पार। दो। तीन। और ये तीन। खत्म। निपट गे टूरा रे। एक काम कर रे बाबू। हाँ। ये गांव में जल्दी हांका परवा। हाँ। लकड़ी के नता के रही। हाँ। अलवा जलवा तहूँ भूंजबो। ले चल। अलवा जलवा रे। आई। आई ओ। ये लड़का तो पहले वन पीस था रे, अभी कैसा हुआ टू इन वन हो गया। टूरी बन गे रे, टूरी। ए किरण। का हो गे बाबूजी? तैं इहाँ का करत हस? मैं इहाँ का करत हूँ? मैं सूरज सन मया करथों बाबूजी। मरसे! ए! अइसने ला तो इलू इलू हो गे कथे का रे? इलू इलू नहीं कहा रे। का? I love you कथे। उई धान घुच रे बबलू। दूध के दांत नहीं झड़े हे, चले आ गस प्यार करइया। वाह रे पागल लड़की, दो कौड़ी के नौकर के साथ में प्यार करथस। वाह रे। अरे तैं तो मोर बदनाम करके रखत हस। बड़ा आ गस प्यार करइया। जी चाहत हे तोर गला दबा के मार देतेंव। वाह रे लड़की वाह। का एकरे बर तोला मया दुलार दे हंव? बाबूजी, हाँ। आज अपन धन दौलत के इतना घमंड हे ना? ए! आज मैं तेरे धन और दौलत ना, धोखा का बात। किरण! करके अपन बाप के जायदाद ला ठुकरात हस। अरे दो कलम का नइ पढ़ लेस, तोला प्यार के भूत सवार हो गे। छोटे मुंह बड़े बात करत हस, अपन बाप से जबान लड़ात हस। अरे लड़की, एक दिन तोला याद आही, तब मोर दिन दौड़त आबे। बाबूजी। हाँ। आज तो सूरज के बाबू ला बंदी बना के रख दे हो। सूरज ला नौकर बना के रखे। हाँ। आज तोला बाबूजी के बन मोला झन का वो, झन का। येला बाबूजी झन का, पापा कबे, पापा। वाह रे लड़की वाह, अरे तैं तो मोर गांव म इज्जत गुआ के रख देस। अरे तैं तो मोर चार समाज म नाक कटवा के रख देस। अरे मोला गांव म मुंह देखाय के काबिल नइ छोड़ेस। दाऊ जी, अरे किरण बेटी कोनो गलत काम नइ करे हे दाऊ जी। अरे तैं जइसे दाऊ हस ना दाऊ, अरे वइसे बर नारायण दास घलो दाऊ हे दाऊ। अरे का होगे? तैं अमीर के दाऊ हस, अउ बेचारा नारायण दास गरीब के दाऊ हे दाऊ जी। सुनत हस दाऊ, अमीर घर के बेटी गरीब घर जाथे, अउ गरीब घर के बेटी अमीर घर आथे दाऊ जी। अगर मया प्रीत अच्छा सच्चा हे ना दाऊ जी, ते पइसा कौड़ी ला नइ देखे दाऊ जी। अरे ये धन दौलत ला नइ देखे दाऊ जी, ये धन दौलत ला नइ देखे दाऊ जी। वाह मुंशी वाह, अरे तैं तो आज मोर आँखी ला खोल के रख देस मुंशी, आँखी ला खोल के रख देस। हाँ दाऊ जी। अरे मैं धन दौलत के घमंड म, अरे अंधकार म डूब चुके रहेंव, लेकिन आज, आज किरण के कारण मोर आँखी खुल गे मुंशी। हाँ दाऊ जी। आँखी खुल गे। किरण। हाँ बाबूजी। का तैं सूरज से मया करथस ना? हाँ बाबूजी। का तैं ओकर से शादी करना चाहत हस? हाँ बाबूजी। का सूरज के साथ अच्छा से रह सकबे? हाँ बाबूजी, सूरज मोला जइसे भी रखही ना, मैं ओकर साथ रहे बर तैयार हूँ बाबूजी। ठीक हे किरण, तोर खुशी ले मोर खुशी हे किरण, जहाँ तैं खुश हस, वहाँ महूँ खुश हों किरण। हाँ बाबूजी। लेकिन सुन किरण। हाँ। तोर शादी अइसे नइ करंव बेटी, तोर शादी मैं अइसे शादी करहूँ कि चार समाज के बीच में शादी करहूँ। हाँ दाऊ जी। ताकि गांव म मोर इज्जत, मान सम्मान बने रहे किरण। ठीक हे बाबूजी। ठीक हे किरण। मुंशी। हाँ दाऊ जी। जो हमर कारावास में नारायण दास हे ना, हाँ। तैं ओला लेके आ। मैं अभी जा। मैं सूरज अउ किरण के शादी ला करना चाहत हूँ। बाबा, अरे ये बाबा। का होगे मुंशी? अरे तोर भाग जागे बाबा, तोर भाग जागे।